श्री सच्चिदानन्द सद्गुरु साईनाथ महाराज के जय जोडो नियाकर चरणी हे विलामाथा परिसावे विनन्दे माजे पंढरी

वैष्ण मेरा गरुडा पारिरा कला गरुडा पारा सने मा द्वारा पर्यन्त सुरवराजे दुःखसना कादिक नारद तुम त्रिशो लडमरु कोटि त्रिशूल डमरु जहवने उभार गिरह तापई करये वेद उभा किरताने पाटे मागे ओ भेरळा राव ने आजने उठा उठा श्री तारिनाथ गुरु चरण कमल ददावा आदि आदि भव गेली तुम हात सोडने समर जने विदया पर से तुम जे बुलवियोग माया शक्ति नाम यज्ञ करे तिलला सारा तुम्हें चते ते सारण दावा मुख जनता

आध व्याधि भवता पारो ने तारा उठायनाथ उठा, उठा, चरण कमलदावा आध व्याधि भवता पारो ने तारागणजीवाय भक्तमणि सद्भावधरो ने जय तुहाणु सरदे जायास्तवते या दर्शन तुम द्वारि द्वारे उभे खेले ध्यानस्थातुम्

कुले काजास्तवतु कष्टवितो देवाल सः न करशिल हरि कुनिर्यावि कृष्ण धावा उठा उठा श्री सारिनाथ गुरो चरण कमल दावा आधि

भगवन् ममककमला रंगमण्डपे महाकारे दानसदाते मनभुतावे नरूपाय पहावया दृष्टि रयै राखो मात काय तुमा

सनामा उभा देवने का करार देवने करा। अपन चार करो बाबा से आरती उठा उठा, उठा बांधवा

काम क्रोध मद मस्कर आटोने वाकडाकेला वैराग्य जाग तो मेतो भिजावेला साईनाथ गुरु भक्त चलन होमे पेटवेला तदावृत्ते राहुने गुरुने प्रकाश पाहिला द्वैत्यसमा नाशने मेलवे तस्वरूपे जीवा जिनमयरूपदा कवयेवने बालक लघुसेवा काकड आरते करनावा रूपदा रूपदावे घे बुने लघु सेवा भूखे चर को अवघे रगम तो दत्ता देव शिरडे ने पावसे राहुन एथे अन्यस्त्रहितो भक्तास्तव धावसे निरसुनया न कलित्वल्लि लाये कोण्या मानवा हे नमय रूपदा कवगे बने बालक लघु सेवा काकड़ आरती करे तो सारनाथ लेवाल हे नमय रूपदा कवगे बने बालक लघु सारे हम रहे करुण कृपा खनिया तुरा जन शिरण प्राशुनि तवचनाम्र मुझे देहान हर पले छोड़िया दुरा निर्माण मानस वच्चरने वाजिले कृपा करो साय भाव रे दास पदरि घ्यावा चिन्हमय रूपदा कवे घेवने वानक लघु सेवात काकड आरती करतो सायनाथने चिन्मय रूपदा खवे गे बोने बालक लघु सेवाय भगे पोटे बोधाय काकरा पञ्जप्राण मरे ढालते आये आये तुका मरे दे पगे उने उन मरे तशोभा विते मरे उबाद से लावन्या गावाय उठा साधु संता साधा ऐता भगवन्ता उठोनिया पहाटे बावा उभासे भेटे चरण तयांचे गोमटे अमृत दृष्टी अवलोका उठा उठाओ, उठाओ वेगसे चला गाव या रावळा राते लपत गांजा रासी काकड़ अरते जागे करा दुख मैंने वदा देवा वेगे निज सुरा वे करा दृष्टा तयासि दारिवाद त्रे वे दोलमाने गरजति होतसे काकड माजा सद्गुरुराया चि सिंहनाथ शङ्ख मेरे आनन्द होतसे महाद्वारे

बदलाठा बद्या वा पाए साई नाथ गुरु माधे आए बदलाठा बद्या वा पाए श्री सचिदानंद सरगुरु साई नाथ प्रभात समये नभा शुभरवि प्रभा भागरे स्वरे गुरु सदा आशा समयिता करे आकरे मनोनि कर गोडरे करवता गुरु प्रार्थना समरथ पुरवि मनोवासना समानिभा ज्ञानदार परंतु गुरु नवि कधे साम्यता गुरु गुरु ज्ञाना समर थ गुरु साईना चु रनोवासनाथ रवि भगत होने पर घर वे आ गुरु ही सोणवे सकल दुष्कृते लाल अभिमान समरथ गुरु साईनाथ पुरवी मनोवासनाथ गुरु से दे से हरे हरा देने रि मगये ये कवनि आगे बाहुनि तुजे सौपमातुर परविशोभते स

तमर्थ गुरु सायनाथ गुरवी मनो वासनावल असे बहुत शाहनाथ परिण जा गुरुची प्रुपाई नाता स्वरित त्याकले करित सेरिका म्यागपाई जरिये गुरु, म्या गुरु बदा धरे तुद्रु नावक्तिने कोहनाथ समर्थ गुरु साईनाथ पुरभि मनो वासना गुरु विनत मे करि हृदय मन्दिरे समस्त जग गुरु स्वरूप जि तसो मानसार गडो सतत सत्कृति अनिहृदय जगत् समर्थ गुरु साईनाथ पुरवि मनोवासना प्रेम या अष्ट काशी पड़ुन गुरुवराय प्रार्थने प्रभाती त्यांचे चित्ता सिदे तो अखिल हरुनिया भ्रांत में नित शांति ऐसे हे साईनाथ कथन सुत विले जे विया काशी एवे त्या कृष्ण पाये नमनी सविनये अरपिता हस्तकाशि सुरे सतिला आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय साई रह मन करनाथ पालन करनाज साई रह्म नजर करनाज राच्छो का पालन

i do

शिव सना बर हो सुला शिवोचना बरिया रो जगरनाथ दुख कचर भा करना चलो दे वो कचाकरिया सख्या भगवंता श्री शांता मध्यान रात्र उलटो निगे आता चिंता राहुल तुधर का करण हिराउड़ा करी हो राहुल तुधर का करण हिराउड़ा करी अन तेरा परी भक्त ना परिया कार भया मिखाया करो तुझ कार्य देव सुरो मिठाया करिया भरे बटिक नामिया हरियाणा भटिक नामिया श्री हरि

मे बुडतो बव भजो पुराज मे बुडतो बव भयडो हि पुरा श्री सद्गुरु बाबा साये श्री सद्गुरु बाबा साये बुधवा सुनया शय भूतलिय दुधवा सुनया शयनाय भूतलिय श्री सचिरानन्द सगु महाराज के चिदानन्द सद्गुरु साईनाथ महाराज